हरिः ॐ वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयातिश्च मे प्रसेदश्च मे देदश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रोतिश्च मे ज्योतिश्च मे श्वश्च मे जगन्येन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च मे आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे जगन्येन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च मे आत्मा च मे तनोश्च मे शर्म च मे वर्म च मे गानि च मे स्थेनि च मे परोघोखे च मे शरीराणि च मे आयुश्च मे जरा च मे जगन्येन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यञ्च मे आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे क्षेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे परिखेमा च मे द्राघिमा च मे प्रेधञ्च मे वृद्धिश्च मे जगन्येन कल्पन्ताम् सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे बोधश्च मे जातञ्च मे जनिष्ठमाणञ्च मे सोक्तञ्च मे सुकृतञ्च मे जगन्येन कल्पन्ताम् मृतञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नामित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे शोकाश्च मे सुदिनञ्च मे जगन्येन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे शेरञ्च मे लयश्च मे जगन्येन कल्पन्ताम् शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसेयश्च मे यशश्च मे जगन्येन कल्पन्ताम् ऊर्ध्वश्च मे सौन्द्रिता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सगधिश्च मे सपेतिश्च मे कृघश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च मे औद्भिद्यञ्च मे जगन्येन कल्पन्ताम् रयश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभो च मे प्रभो च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कोयवञ्च मे क्षितञ्च मे नञ्च मे क्षुच्च मे जगन्येन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुगञ्च मे सौपथ्यञ्च हृदञ्च हृदिश्च मे कृपतञ्च मे कृपतिश्च मे मतिश्च मे सोमतिश्च मे जगन्येन कल्पन्ताम्
व्रीहायश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जगन्येन कल्पन्ताम् अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे शेषञ्च मे त्रपुच मे जगन्येन कल्पन्ताम् अग्निश्च म आपश्च मे वेरोधश्च म ओखधयश्च मे कृष्टपच्याश्च मे कृष्टपच्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वेतिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे जगन्येन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे थश्च म एमश्च म इत्या च मे गतिश्च मे जगन्येन कल्पन्ताम् अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पोखा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे जगन्येन कल्पन्ताम् मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे जगन्येन कल्पन्ताम् पृथिवी च म इन्द्रश्च मे तारिक्षञ्च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे देशश्च म इन्द्रश्च मे जगन्येन कल्पन्ताम् अघोषश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे देवतिश्च म उपाघोषश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रवरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थे च मे जगन्येन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुद्वतीयाश्च मे नित्यकेवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पाग्नेवतश्च मे हारियोजनश्च मे जगन्येन कल्पन्ताम् श्रुतश्च मे चमसाश्च मे वायुव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे दीर्घवणे च मे पोतभृच म आदवनीयश्च मे वेदिश्च मे बारेश्च मे वभृतश्च मे स्वगाकारश्च मे जगन्येन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सौर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे गोलाया चक्वरयो देशश्च मे जगन्येन कल्पन्ताम् व्रतञ्च मऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्ठीवे बृहद्रथन्तरे च मे
यज्ञेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे तिस्रश्च मे पञ्च च मे पञ्च च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे नव च म एकादश च म एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च म एकविंशतिश्च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् चतुस्रश्च मे ष्टौ च मे ष्टौ च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे षोडश च मे विंशतिश्च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे त्रयवीच मे द्वितीयवाच मे द्वितीयोहि च मे पञ्चविश्च मे पञ्चवीच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्जवाच मे तुर्जोहि च मे यज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाच मे पष्ठोहि च म उक्षा च मे वशा च म ऋखवश्च मे वेहच्च मे नरवाश्च मे धेनुश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहा हेन्मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनघोषिणाय स्वाहा वैनघोषिण आन्त्यायनाय स्वाहान्त्याय भौवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्तेराण्मित्राय गन्ता सिजमन ऊर्जेत्वा वृष्ट्यैत्वा प्रजानान्त्वाधिपत्याय आयुर्जगन्येन कल्पताम् प्राणो जगन्येन कल्पताम् चक्षुर्जगन्येन कल्पता घोश्रोत्रम् जगन्येन कल्पताम् वाग्जगन्येन कल्पताम् मनो जगन्येन कल्पताम् आत्मा जगन्येन कल्पताम् ब्रह्मा जगन्येन कल्पताम् ज्योतिर्जगन्येन कल्पता घोस्वर्जगन्येन कल्पताम् पृष्ठम् जगन्येन कल्पताम् जगन्यो जगन्येन कल्पताम् सोमश्च यजुश्च ऋक्च सामश्च बृहच्च रतन्तरञ्च स्वर्देवा अघन्वामृता अभोम प्रजापतेः प्रजा